के हो तो अपन मैट्रिक का सर्टिफिकेट निकाल के दे हो तो काहे ना जी? वोटर लिस्ट से तो नाम कट गेलो है तो फिर से नाम जोड़वावेला मैट्रिक का सर्टिफिकेट चाहिए। तो हमारा आधार कार्ड तोरा भी है ना, जाके दे ये हूँ। आधार कार्ड से ना हो तो मैट्रिक के सर्टिफिकेट चाहो हाँ। और तोर बाबूजी के वोटर कार्ड चाहो या बैंक पासबुक के फोटो चाहो। तो आई जी वो मैट्रिक के सर्टिफिकेट में हमारा भी रखल है, काजनी कने है कि ना है जे। वो बियाह के बाद हमरा कोई कामो देलक है? बियाहे में ना खाली मैट्रिक के सर्टिफिकेट देखावल गेल, और ओकर बाद हमरा खाने बनावे लगी तो खाइया बनावे के लिए मैट्रिक के सर्टिफिकेट लेके बैठा रही कि हमरा नौकरी करे ला लीजिए ओकरा संजोग के रखती हल। अब काजनी कने भुलाई लो तका गंगा में बहा देलू। अब काजनी कने है मैं दिन भर काम करूँ कि ओकर सर्टिफिकेटवा के लेके हम चलित रहूं कि हमरा देखा हम पास ही। वो सब हम कुछ न जानियो, चुपचाप मैट्रिक के सर्टिफिकेटवा निकाल के दे हो। अब पापा के फोन करके अपन वोटर कार्डवा उनकर बैंक पासबुकवा के फोटोकॉपी मंगावा। हो गे मैं यही कुछ ही सब हो जाए बा। अब खोजे जाइए जे हो गे मैया। अब कितना हमरा गिंजन होते हम ये 8वां पास है मैट्रिक के कहाँ से सर्टिफिकेट दिखावे? दूसर को के सर्टिफिकेट दिखा के हमरा बियाह कैल गेल। अभी कितना हमरा घरे से गिंजन होतवा केकरा केकरा कब चीज सुनावल जेती, लड़ाई झगड़ा सब एकरा चलते होते। बाप रे बाप, सरकारों एकदम पागल बना के सबके छोड़ देलक, कोई के चैन से ना जिए दे रहे। कहाँ से दे हम सर्टिफिकेट अब?